This video is made for entertainment purpose only. It doesn't mean to hurt any. And don't take it seriously. हे, हे, फ्रेम से बाहर जात हस। हाँ, ठीक है अब। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं अब गंगाधर के, फलानाधर के संग में हवा। आज बहुत बड़े में नेता पधारने वाले हे, ऊपर ले गिरही कस लागत हे, हेलीकॉप्टर वगैरह नहीं दिखत हे अभी। दो ठो पंखा लगे हे, लेकिन अतका हवा वगैरह करत हे कि पूरा ना दिखत हे, रुख रही पूरा शांत हो गया हवा। और घर के पूरा छानी वानी खपड़वा वो फेंका गया हवे, एकदम मुंडा हो गया हवा में, ओकर चुंदी सब झर गया। ओती मत देखावे, ओती बहुत ज्यादा दर्शक हे। एती का नहीं, एती का ना, फिर मोर तनखा कट जाही नेता कल। तो संगवारी हो, पूरा वीडियो में बने रहा, दिल थाम के बैठा हाथ में, थोकन मिलबो देर में नेता। सर, आवा, आवा नेता, आवा, आवा। हे, कैसे करा था? ओको दू ठा गुटखा नहीं धरे कहत रहे। ए, वो तो देखा, देखा तो हजार आदमी है। ए। हाँ, तो सुना तो, मैं सुना था पूरा हेलीकॉप्टर, पूरा धुर्रा मुर्रा मचा दे रहा था का कि हेलीकॉप्टर में आही कहत रहे, साइकिल में आए हो, बड़े बजट के गाड़ी में। का करिया हो, आत आत ना पंचर हो गए हो, कैसे करिया? तो सीतो हो। तो पूरा हार्न बाजत रहिस हो, वो कैसे हेलीकॉप्टर के आवाज आत रहिस हो? बजट नियत का हो गए हो, हमू एपी स्टाइल माथन, पूरा देखत नियत गार्ड चीज है। एक ठो नारा लगाओ का? लगान बेटा, लगाना रे। अरे यही हमारा नेता है। हमारा नेता है। ए, बताओ। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। अरे नेताजी। जिंदाबाद। नेताजी, रुको, रुको, रुको। जिंदाबाद। अरे, ये डायलॉग तो पुराना हो गए है। तो नवा का है? अरे, गली गली में शोर है। नेता सारा चोर। पप्पू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। पप्पू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कहाँ, कहाँ हो वो? ए, रुका, रुका, मैं बुलात हूँ स्टाइल में। लो। हेलो, कोई हवा का? एती आवा ना, बड़े बड़े डौका मन आए हैं। कोन कोन रे मोर दाई चिल्लात हे? ओह नो। कोन रे रोगहा, घर में बुता काम करत रहे त आए में लेट हो गए। ए, ना दीदी, वो उसने न होए, हमन वोट मांगे बर आए हन। ये थोड़ा अंते तंते कर देथे। ये तो वोट हमिच मन ला दिही, आओ दीदी। आज छोकरे बर चोट पहुंचा दे रिस तुम्हार बात है। हाँ। तो हमरो एक ठो डिमांड है। मोरो बात सुन, बाद में पबजी। पबजी खेलबे? तो हमार दो ठो डिमांड है अब। का डिमांड है, सब लोग पूरा कर देबो। तुहार नेता जिंदाबाद हो, नहीं लागे? तोरे दीदी। पप्पू भैया, हाँ। तोला चप्पू चला भेजी। कैसे करी, अभी वोट ला पाए बस करे बर लागही। हमन के वोट ला तभे पाहा, जब तुमन हमन ला नोट दहा। बस अतकी कन बात दीदी, तुहरे बर तो आयन हो, लेकिन वोट ला हमीच मन ला दहा। नोट की गड्डी लो, धर, धर, बेटा, धर, धर। अब मोहित ला वोट दे, ठीक है, ले जा थन बने, बने। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। कहाँ, कहाँ का घर के मन का? ए, अबे करिया कस मत कर बेटा के। मैं नया स्टाइल से बोला है ना। ए दीदी, तुम्हार दुआरी मांगे बर। कहूँ करिया कस निकले, मैं मंगैया दिखता का तोला? अरे पप्पू भैया, वोटे तो मांगे आस गा, तोर मंगैया किधर का हो गए? देख तो रे, कौन कौन आए हैं, मैं लेको गिलास चाउर दे के खेद रे। हर दऊ हो, अतके हट्टा कट्टा जवान हो के तुमन भीख मांगे बर आए रे। ए, ओसने नो होगा, थोड़ा अंते तंते कहा थे, मैं वोट में चुनाव में खड़े हवा, वोट मांगे बर आए हूँ। अच्छा, चुनाव में खड़े हाँ। हैं। अच्छा। वोट मांगे देबे कहा थे। ओझे में थोड़ा दे दे, हमर वोट लगा, 20-25 साल के डोकरा हा। ना गा बाबा, तोला असने सोचे नहीं मांगा था। मैं ना तोर मुंबई ले ना, तोर बस सूट कपड़ा लाने हवा। हाँ, किसने? और एकदम स्पेशल मसाला लाए। ए, ये तो खाली कुर्ता है का? भीतरी में बाबा, ए। चुप, चुप, धर तो सही। वोट ले, मोट ले देबे का? हाँ, हाँ। ले, ले, जा तो भाई। नेताजी। बड़का दई, बड़का दई, बड़का दई। नेताजी को टोपी। ना, ना, ना। कैसे करा था? ना, बड़का दई वोट मांगे बाहर, बड़का दई। वहाँ पर वो। अच्छा। तो ओ घड़ी आगे संगवारी हो, जेकर तुमन इंतजार रहिस हवे, हमर पप्पू भैया ह एक वोट से जीत गए हे। ए, सॉरी, सॉरी संगवारी। ये मैं वो सब तो ठीक है, मैं लेकिन एक एक वोट पा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा।